बाबे में कोई खोट नहीं जी, यो खोट सारा इसमें है, जो सै यो सरपंच है। कै तो इसकी मूछ आप पड़वा दूं, अर नहीं फिर हमने बताओ, ठीक है, रोज का काम कोन चालण, ठीक। बाबा नै ये है कि भाई आड़े तै काढ द्यां, फिर बाबा हांगा ला के कोच जाण नहीं देगी छोटी, ठीक। म्हारे में ताकत है तो यहाँ रखांगे, नहीं ताकत है तो चलो बाबा नै खंदा देंगे। जना जी, म्हारा इतना मन है इस बाबा में, बाबा में कोई खोट नहीं है, ठीक। ये कमी कोई नहीं है, लुगाई भी जावे है, माणस भी जावे है, सब कुछ जावे उरे। फिर कमी सारी इस सरपंच में है, इसने कोई कंधा नहीं है। नमस्कार, मैं अंकित, हरियाणवी लाइव आप देख रहे हैं। फिलहाल कोथ खुर्द गांव में आपां मौजूद हां। कोथ मठ का मामला जो है बड़ा वायरल हो रहा है, उस पर आपने कई वीडियो देखी है। तो आज कोथ खुर्द के जो है कुछ काके ताऊ है, कुछ काकी ताई है, महिलाएं भी है और पुरुष भी है। सब तै बात करांगे इस मामला में, क्योंकि अब तक यो आण लग रहा है कोथ खुर्द जो है शुक्राई नाथ जी के साथ है, तो इन पर पूछांगे। अच्छा ताई, राम राम। राम राम बेटे। अच्छा, नू बताओ, देखो आप देखण लग रहे हो कोथ के अंदर, बड़ी कोथ के अंदर है, यो बाबा जी का मामला उठ रहा है, बाबा जी पर आरोप लगण लग रहे हैं कि बाबा जी गलत है, सही है, कुकर है, बाबा के बारे में बताओ। बाबा एक नंबर का बेटा। एक नंबर का? हाँ, दुनिया बेईमान हो रही है। क्यां तै बेईमान लग गया? बेटा के बेईमान लागी, डेरे की जमीन कढ़ा ली। और डेरे की जमीन तो बाब्यां की होनी चाहिए। ये मेरी एक किल्ला है मेरा, उसमें मन्ने सबर करना चाहिए। बाबा पे क्यों ध्यान धरे? बाबा का भाई कोई खोट कोनी, बाबा गेल्यां धक्का हो रहा है, हमें बाबा के शामिल हाँ। हाँ। बाबा का शामिल क्यों? बाबा हाँ, मैं कहा बाबा का शामिल नहीं हुआ, हाँ, बाबा गलत काम नहीं कर रहा, बाबा सारे सही काम कर रहा है। बाबा किसा आदमी है? बाबा एक नंबर का। अच्छा, कोई कमी नहीं? ना कोई, हमने कोई कमी नहीं लगदी। तो सरपंच एलिगेशन ला रहा बा, उसकी छोरी पर जो हाथ लिखा हो, इस प्रकार की। बस बेईमाना के काम है बेटे सारे, बेईमाना के काम है, उसका कोई खोट नहीं। हाँ। भाई, आप के कुछ कहना चाहोगे? सुथरी कहवांगे भाई, बाबा का नाक ही कहवांगे हम तो। अच्छा। हाँ। आप बाबा ने ठीक मानो हो? जमा बढ़िया म्हारा नाक का तो। अच्छा, ओड़ा नु कहा कि बाबा सही कोनी, बाबा पर केस लगाण लाग रहे हैं कि भाई नू नू छोरी का हाथ पर लिख दिया, ये बात है। सारे झूठे, जमा सारे झूठे। म्हारे तो बालक भी लाग गए, हम सोचा हुआ भी, म्हारे तो जानते ही सेवा करा बाबा। ये तो वो म्हारा बकाई बढ़ने देता। ठीक है, उदन का बैठा नहीं, उदन के म्हारे तो बालक भी लाग, बढ़िया काम करण लाग रहा। इब लकवा बनावे बालकां की, वा भी छुटवाई दी थी। झूठे लम। खूब है, जमा खूब है। इसी तनी कोई भी नहीं करया। का तो सुरजाई बैठा था, कहीं बैठा सही। हैं? इतने भी कहो, ऑनलाइन वाला बेली चढ़ाओ, कदे भी नहीं कहा। अरे ऑनलाइन वाला लंगोट चढ़ाओ, जमा दूर जावां, जमा सुथरा बोल। डरदा बेचारा तला भी नहीं आंदा। बा कदे तेरा खामखा ही लम लायक जे। हैं? और अच्छा, फिर इस गांव में कितने लोग बाबा कानी है? सारे बाबा कानी। सारे बाबा कानी? सारे बाबा कानी। हाँ, बैठे आज भी नहीं करा था, ये सारे लोगों ने 5-6 महीने के लिए वैसे वो छोड़ जाता, बैठा ना, नहीं था। ना बैठा था। चादर नहीं उड़ा रखी। उड़ा रखी है, पहले उनने उड़ाई, पाछे उड़ाई। ये बैठा था। चल, ताई माइक दे दे। ले इधर नो। हम तो न्यू कहा जी, बाबा बढ़िया है। म्हारा ना का तो एक नंबर का बाबा है जी, लुगाई छोरियां का न कोई ध्यान नहीं, ना पैरां का हाथ लगवावे। और आज लग जी कै साल हो गए इसने बैठे न, बढ़िया काम करण लग रहा, डेरा सजा दिया। डेरा में इतने काम कर दिए जिसने, गरीब का बच्चा हो, को पढ़ना चाहता हो, नहीं ब्योंत तो यू, वो भी बच्चा ने पढ़ाना चाहे। के काम करे हैं डेरा में? डेरा में जिसने देख लो भी, उस दिन चिणाई लाई थी, जिस दिन तो यू बैठा था, सारे कर रखे हैं। और भंडारे यू लावे सारे। सुरताईनाथ बाबा को जो पहलड़ी मंदिर है, वही है बोले। ना, पहलड़े में तो जी छोटा हाथ है, पहले आए के हुआ कर दो, सुआले कुछ भी नहीं था। और इब सब कुछ बना रखे, आप भी देख सको हो। आराम को भी। अखाड़ा की धरती थी, वा बाबा ने बो ली। ना, बोई नहीं जी, खाड़ा करवा रखा है। इब चालू खाड़ा? हाँ, खाड़ा बना रखा है, यूं उन गोला पे जी, जो इस भोंगरा बुढ़ाना कांजा है। और कितना you park बना दिया, सारी चीज इसने करी। हाँ, के आड़े म्हैस बैठा कर दी बड़ी कोथ की। और या जब इनकी म्हैस बैठा कर दी, आड़े सूर लोटा कर दे, या जमीन घेरी गई तो इनका फिर जलेवा हो गया। 15 किल्ले नून तक कढ़वा लिए, जो बस अनिल सरपंच बकरी आला, या जमीन बो रहे थे जी। अच्छा। अर ये बरंडा बनावै थे म्हैंस्यां का। उड़ै बजरी ईंट सारा सौदा पड़्या था, अर इसनै ठुआ दिया, तार ला दिए अर गेहूं बो दी। तो इब उनकै बाकी नी रह री। वो खाण की सोचैं अर पहल्यां खाया करदे। पहले रे बाबे तो जी किमे कह्या नी करदे, कुछ ए खाओ। अर यू खुआंदा कोनी। यू जड़ेवा और कोई इसनै कितना ए बधा ल्या अर कितना ए घटा ल्या। और कमी जी इतनी नी, इसमें दिन रात जाऊं, बल्कि बीच में न्यू कह दिया था, भाई लुगाई छोरी वारी सवेरी आड़ै आया ना करो। कोई इसमें ऐब नी है क्यां का बाबा में। अर म्हारै नां का तो जी सही संत है, हम नी बिसरा सकदे। अर आपनै बेरा जो बढ़िया काम करया करै, सुहावै कोनी। गो जिनकी भरदा कोनी, नील सरपंच उठ्या रुपये दिए, अर इब बणे पाछै भी मांगै था, फेर दिए कोनी। आ तो इब यू जड़ेवा हो गया। अच्छा, ताई न्यू कहवै है कि लुगाई छोरियां नै डेरा में नचवावै है बाबा। ना जी, कोई नी। हम एक दिन जी, म्हारी लुगाई नरेगा आली गई थी। बाबा वहां था भी नी जी, अपणी मर्जी तै नाची है बाहर। बाबा कभी लुगाइयां कै धोरै नी आंदा। अच्छा। वो तो अपणा चाह में वो काम करके जी भंडारा लाण खातर 4 दिन भंडारा चाल्या। तो हम सफाई करण खातर गए थे, वे अपणी सेवा करण। अर अपणी मर्जी तै नाची, हाँ, आज लग बाबा लुगाइयां के सामने नी आंदा। अर आरोप लगाणी है जी, न्यू का करण, जीभ के पकड़ी जा है, बोला मर्द के तो हाथ पकड़ ले। ये तो जी सिर्फ खाण के मारे रोहैं, सबतै बड़ी बात या है, कितनी ए बधा ल्या अर कितनी ए घटा ल्या। और बाबा में इतना भी खोट नी है जी। नी तो न्यू बताओ, हमनै बाबा पै किमे लेणा है जी? हम तो डेरे तै अपणा धोक मार के आवां हां। अर वे रोवै हैं, बता के बाबा उनकी छोरी नै ब्याहवै। बाबा तो अपणा डेरे में किम्मे लाओ ना। बाबा न्यू बताओ, जब बाबा की जमीन है, बाबा के जी चढ़ावा जो चढ़ावां हां। बाबा कुछ भी करो, अपणा के है उसमें? आप अपणा दान करया, किम्मे करो बाबा। अपणा लड़ाई करण का के नी, बिना काम की बांस ला रहे हैं जी, इसमें किम्मे समझ लो। ले। पीछे दे दो, पीछे। सवाल करो जी आप। अच्छा, न्यू बताओ, आपनै बड़ी कोथ में कितने क लोग बाबा जी कानी है, लागै है, उन कानी है, किस तरह लागै है? बड़ी कोथ जी कम लोग है, बाबा कानी ज्यादा है। बाबा कानी ज्यादा है? नील सरपंच के कम है। वो जो आदमी है, वो कितने क आदमी है जो बाबा के खिलाफ बोल रहे हैं? थोड़े से देखे नी जी आपने वीडियो में। वीडियो में बैठे देखे होंगे आपने। छोटी कोथ सारा बाबा के साथ में। वो जो आप इसे घर को हुए, एक एक कुणबे के है, अलग अलग गांव में तो? ना जी, एक थोड़े से सोराण में तो है, थोड़े से संधुआ में तो है जी। हाँ। के लागे, मतलब, बाबा, अगर आप बताओ कि बाबा ठीक है, तो वो बाबा के खिलाफ हो रहे, उसकी किमे वजह तो होगी? पैसा जी, पैसा चाहिए उननै। बाबा पे मांगे है? हाँ जी, आपने नहीं देखी कई बार वीडियो वाली? 16 लाख रुपए भी मांगे थे नील सरपंच ने। बणे पाछे, और पहले तो दिए थे उठा के। बाबा पैसे तो उन्हें देंदा नहीं, इसलिए उसके खिलाफ है। सरपंच यो एलिगेशन लगावे है कि भाई बाबा रुपये मांगे है, मन्ने चंदा के कम लिखवा दिए तो मेरे छोरी के हाथ पे कंजूस लिख दिया। बाबा जी, म्हारा गाम में तो कदे भी कोनी कोई इस बात का, मतलब इस बात का कोई मैटर नहीं है, सामने आया। बाबा चाहे 5 रुपये दो, चाहे 10 रुपये दो, बाबा ने कदे मांगे नहीं। म्हारे पे तो कोनी मांगे बाबा ने, उस पे तो क्यूकर मांग लिए रुपये? उसका देर न करे हर। श्रद्धा सुमन कुछ भी दो बाबा, बाबा किसी पे कोई नहीं मांगता कुछ। साइड में दे दो। बोलो ना, बोलो, बोलो। हमें तो यह कहना चाहवां, हाँ, हमें सारी बार दिन रात जावां, जोत बत्ती करके आवां ना, हमें जोत बत्ती दादो और तो यूं पूछा नहीं, उसका जवाब दो। एक सेकंड, एक सेकंड। सेवा में भी जावां, 10-10, 15-15 दिन भी रह के आवां। और बिरुवारां हिसाब भी जावां, हमें चौदस के हिसाब भी जावां। हाँ, मन तो आज तक मिल्या नहीं बाबा इस तरह कंदा। हमन स्यामी कदे बैठा भी दिखेगा नहीं, नू नाड़ पावेगा और पैरां कदे हाथ नहीं लवाया। वो उनका नाम का होगा, उनकी आपने खुद ने बेरा होगा। जी, हमन तो छोटी कोथ में तो कदे देख्या नहीं, कदे भी सुनी इनको देख्या। और आड़े दिन रात आवे, आड़े चोल लुआए थे, जोड़ पाया था, नीचे नाड़ करके नू बोला, कोई से नहीं है, दबी पड़ी से, इनके ऊपर लेना चाहूँ मैं। या जवानी चाह रही, इनका बैर इतनी वाली बार कुछ सुनाई कोनी होंदी। मजीद खुशी, आड़ के सारे बच्चे लग गए, सुथरी ढाल, सुथरे काम चल रहे हैं। मेरा जिद हौसला हुआ। ये इसी इसी बात कही, हमन पूरा पेटा भर गया, हमन तो कदी इसके खिलाफ बात सुनी है कोई नहीं। अरे कोई कुछ बनाए जाओ, म्हारा नाम का तो सही से। आपका कहना मतलब सारा पैसा का रोला है? हैं? पैसा का, हाँ, वो कोई उनकी बेरा होगा, जो से जमीन दाबे है और काढ़े से। हाँ, मन इन बातां कुछ, मेरा मन तो सीधी हिसाब ते जावां और सुथरा काम पावे, और बाबा कदे लखांदा ते नहीं पांदा। बाबा में कोई कसर नहीं। हाँ, मन बाबा में कसर नहीं, जो जड़े भी। हाँ, मन लागी 19-20 का फर्क उनका भीतर में, उनकी कुछ भी हो। हम तो सीधे जावां, जोत बत्ती लावां और नून नाड़ करे पावे और जोत लाके आवां। कदे नी वो लुगाइयां कन खड़्या हुआ देख्या, ना हंसदा देख्या। पैरां का हाथ नहीं, हाँ, पैरां कन हाथ करन दिया नहीं कदे भी। गाम आया जिद भी नहीं। गाम आया जिद भी नहीं। अर आड़ै सारी बार परस म्ह आवै, सारे लुगाई जावां धोरै अर बोलां, नू नाड़ करे बात करगा, माई माई करदा नहीं चिकदा। यो खिलाफ कुकर हो गया, वो इसा निकम्मा कुकर हो गया, इतना पढ़्या लिख्या बाबा और सुथरे काम करण लाग रह्या सारे चौगरदे तै। हैं? अच्छा ताई, जब बिठाया था नी, हाँ, इस पे गद्दी पे, हाँ, हाँ। उस वक्त नु कहा, गाम ने नु कहा था ना तो चादर दी, 6 महीने खातर एक बार देखण खातर बिठाया। ना, ना, चादर दी थी, ओड़े थे सारे, चादर दी थी। एक, चादर दी थी, ओड़े सारे जड़ थे, सेवा में रहे थे। हाँ। चादर उढ़ाण में सारे जोड़ थे, लुगाई भी माणस। अर इनका सारियां पूछो ले। नहीं, बोलो। बोलो, सारियां पूछ लो। सही है। आपने के कुछ लागे जी बाबा बारे में? मन्ने तो सही लागे जी बाबा। जी सही उढ़ाई है चादर, जमाने सारे तो बालक लागण लाग रहे, उदन के छोटी कोथ में इसे रंग लाग रहे हैं, कोई कमी कोनी, अर जमा सही चादर उढ़ाई, बड़े आलियां ना सरू मेरे सारा गल्ला जी सही काम। और वहीं खिलाफ करनी है जी। फिर भी एकदम इतनी नाराजगी। क्या क्यों करो या मैं भी या बात या तो भी हमें और या पूछा मैं। और नहीं सही है जी, आड़े तो को चंदा न्यू उगाया नहीं, अन कोई किसे तै न्यू कहा भाई इतने दो, इतने दो। सरपंच तो छोटी कोथ में भी है। अच्छा, वो नु कहा बाबा की वजह से अगर गांव में तनाव हो तो बाबा ने डेरा छोड़ देना चाहिए। ना जी, छोड़ेगा कुकर बाबा, बाबा में खोटे कोनी। डेरा कुकर छोड़ेगा, बाबा में खोटे कोनी। न्यू तो मामे पीर पा जावा थे, बिल्कुल नहीं बोली, बोला ताले मूंद रखे हैं ओड़े तो। या गल्ला आली है उगा, या बिल्कुल खड़ी होगी, मैं वे खड़ी ना हुआ, महा डेरिया में ताले नहीं लाग्या करते। मैं वे, तू चाल ले। या बोली, मैं कहाँ थी ताले? मैं वे, ये तो अपनी अपनी समझ है कि ई बा में बैठी की मैं भी कह लिया जी। किसके लाए हैं जी? किसने कही ताले लग रहे हैं? ये कोई लुगाई थी। गांव की लुगाई थी जी, हम धोक मारण जावा थे। बड़ी कोथ की? हाँ, बड़ी कोथ की थी, पानी भरा थी जी। नु बोली, ताले मार रखे, बे कोई बात नहीं, हम बाहर धोक मारे आवांगे, ताले मार दे तो कोई बात नहीं। फिर ताले लागे पाए? ना जी, कोई कोनी, ताले सही, हाँ, धोक सही लागण लाग रही थी जी। ऊं झूठ बोलना थे जी, ताले कोन लाग रहे थे। हम दोनों थे जी। हाँ जी, वाह तो प्रधान बन रही, और वाह फिर नु कहा, हाय हाय केला तोड़ लिया, हाय हाय केला तोड़ लिया, ला देख लियो आड़े। उसने ओड़ा सार जाकर नु कहा केला तोड़ लिया, और वाह प्रधान बना रखी जी ओड़ा सेवादार ने। क्यों कहा है उसमें? फिर उसने रुपये कोनी मिलते जी। क्या पहले पीसे मिलते थे उसको? हाँ, पीसे क्यों? वो तो सिखा रखी थी सरपंच ने भी, नू बोलियो तम नू बोलियो। हम तो 3 दिन से, हाँ जी, हम 3 दिन सेवा करे आए। हमने तो कोई ओड़े तो बाबा काम नहीं, हमने 3 दिन खूब सेवा करी, कोई मतलब नहीं जी बाबा का दोहराण का। हम पाया का भी हाथ कोन लवांदा जी। एक नहीं, वो लोगों है, ओड़े कोई जोत बत्ती लगातार 24 घंटे जला करती। हाँ। जोत बत्ती जला है। हाँ, जला है जी। वो बोले, जो आरती को नहीं करता, हम तो जी 6 महीने में, साल में जाया करते, बाबा बैठा ना, हम आए बीरवार जावा, हाँ, कोई हम तो जमा आए बीरवार जावा जी, हमने तो कोई बाबा किले कंधा है कोनी जी। और सुथरे काम। डेली आरती होवे जी। हाँ, आरती भी होवे है। बाबा में कोई खोट नहीं। मुंह का निकल। बाबा में कोई खोट नहीं, बाबा ने सबके दो बच्चे लुआ दिए। बाबा बैठा है, सबके डंगर माणसा में सारा फायदा है। अरे इस साइड दे दो माइक। काला पीर मुंदी मार दी। हाँ, बोलेंगे। हाँ ताई, क्या कहना चाहोगे आप? हाँ जी, हम या चाहवा हाँ जी, बाबा जी में खुश में रहो और खुश रखा। म्हारे जी बडेरुए भी होके मर गए, नहीं दुखदे दुखदे। बडेरुए भी आज लग म्हारे दादे सरे लग दुख गए। तो आज कमी क्या था बाबा नू पूछा हम। हैं? इतने बड़े बड़े हमें भी द्योता द्योती आली, पोता पोती आले हो गए, ब्याहण जोगे म्हारे हो गए। आज जे लग नी कमी आई नी, तो बाबा में आज 2-3 दिन का भीतर भीतर क्या आ गया? नू पूछो। कमी तो आप बताओ भी, आपका ही गाँव है। हमने तो कमी क्या के लगदी नहीं। हम तो ना, म्हारी ई मेला में म्हारी गरगाली छोरी भी बुलाई हमने। बुलाई होंगी, अगले भी स्याणे होंगे, हम भी स्याणे होंगे, म्हारे माणस भी स्याणे होंगे, तो वो हमने क्या का कारण बुलाई? हमने उसका मेला देखण खातर बुलाई। जब मेला में कोई कमी नहीं पाई म्हारी छोरिया में और म्हारे छोटा में, तो म्हारी छोरी लुगाइया का कोई जड़ में नहीं लागण दिया। तो नू बता, आज उसमें कमी क्या की काढ़ांगे हम? हैं? नू बता क्या क्या काढ़ांगे? म्हारी कुआरी भी गई है, म्हारी छोटी भी गई है, म्हारी बड़ी भी गई है, म्हारी अन में कोई कमी नहीं आई, ना क्या की बातचीत आई म्हारी, म्हारी हंस हंस आई, म्हारी हंस हंस बात कर दी आई। नू बता, आज हम उस बाबा ने जाके कमी काढ़ांगे तो क्या की काढ़ा? नू बताओ क्या की काढ़ा? हम तो उसका मुद्दा पड़ के उसके चरण भी लेण के तृष्णा हो रही हमने। नू बता, आज उसकी हम क्यूकर कह देंगे? हैं? और ऊपर भी हम न्यू कहांगे नी, अक आज हमने उसके दर्शन चाहिए है, हमने ऊपर ते दे दो, का इतनी दूर खड़े आके दर्शन देगा हमने, आज उसकी हम क्यूकर खोट में काढ देंगे। सुनो भाई, ला नहीं सकते हम। मेरी बात सुनो, एक बात तो सुनने में आई, वे काला पीर में इतनी शक्ति है, अगर बाबा गलत होता तो बंदा भी रहने नहीं देता इसको। नहीं रहने देगा। सच्चाई है क्या? हाँ, नहीं रहने, ईब सा, ईब हम न्यू सोचांगे, अक भाई हम धोखा हाँ पूजा, हम सुथरी करांगे। तो ये 10 साल पाछा, 5 साल पाछा, तो इसा बाबा होंदा तो ईब ने उसकी औलाद चल पड़े। तो ईब कमी क्यां तै काढण लग गए, उन्नू बताओ हमने। वो तो आप बताओ क्यों काढ रहे हैं? फिर या तो कमी हमने धोरै, हमने जाण तो कोन देंदे उड़ै, कमी तो हम जब पूछांगे उनके धोरै हमने जाण देंगे। हमने जाणे नहीं देंदे। उनकी लुगाई छोरी जावे हैं, हमने ना म्हारे माणस जाण देंदे, ना हमने माणस कहण देंदे किमे। न्यू बता हम कमी क्यां काढांगे, बता क्यों कमी काढांगे उसमें? म्हारा तो परार का तो पेटा भर गया बाबा कानी तै। सुत्या था 4 बजे। बाबा महाराज जोत बत्ती करण गया था, अर पो का महीना था, अर जो बाबा ने पूछ लिया, ना मन्नै बाबा ने पूछ्या। सुत्ते साते के सुरजाई के इससे लग गया थप्पड़, अर एड़ को आंगली छपी, और सेवादारां ने पूछ लियो, थप्पड़ लागदे, न्यू बोला, "अभी तो सुत्या रह के ध्यान कोन करदा के।" कांबदा उठ्या, अर उसके बॉडीगार्ड ने पूछ लियो, एक बार के सिक्या था। ऊ दिन पाछे म्हारा नौकी ना आया, बाबा ठहरया से, पीर सही कर रहा से। हैं? यो इसका लागे थप्पड़? इसका सुरजा, यो बैठा रख्या। सुतराई नाथ का? हाँ, हाँ, पूछ ली तो ये बात है। नहीं लाग्या तो। उठण के लिए। अन खुद पीर ने मारया। आपका कहना मतलब काला पीर है, ऐसी बात तो होनी नहीं देगा। हाँ, है, खुद म्हारा पेटा भर रहा है। पीरे कोन इतनी बिगड़न दे और करण दे। कदे की दबा दे, म्हारा पेटा भर रहा। चार आंगली के इतनी न्यू पूछी, गाल पर छपी थी, कोन छपी? और तू कांब्या था, कोन कांब्या? हाँ। जेबीसी लाई थी। हाँ, जेबीसी लाई थी। अड़ा, इतनी ऊपर कोई की लाई थी, कोई राजी कोन थे। और जेबीसी के रडाटे टूटे, बठोड़े टोक दी। म्हारा पीरे देख लेगा। किसने लगाई थी जेसीबी? हैं? खुद पीसते लाई थी बाबा ने। हाँ, हाँ। क्या काम के लिए? न्यू बोल्या, दो बारणे कराऊंगा, एक तो लिकड़न का, एक बड़न का, भीड़ हो से। हाँ, और जिद लैन जेबीसी लान दे, और डाटा उठ्या, क्यूकर टूटी वा? हैं? और सही था जिद पीर साथ देवा नहीं, म्हारा न्यू पेटा भर रहा है। अरे सुत्या था, टेम पर नहीं उठ्या, नहीं तो इसका थप्पड़ लग गया। हाँ, मन तो नौकी ना रहा, पीर आपे साध रहा सारा। पूरा विश्वास सा मन। और तो हमें देख लियो, पिता के देख लियो आगे। अरे, उस दिन म्हारा बाबा ने खा देगा नहीं, उस दिन यो भी खता खाओगा, जो सा भैंस ले रहा है। हम गाम जावा थे जी, और बाबा की बुराई करदा जावा था, एक बड़ी गोत का था। न्यू बोला, 21 तारीख तक पहले बाबा ने ठुआवांगे। हम दो डंग भी नहीं चाले थे, इतनी बार में चलते, गाड़ी का पहिया टूट का, न्यू इतने दूर पड़ा जाएगा ना। उसमें किमे शक्ति थी तो उसने जब तो दिखाई। उसकी बुराई सोचे नहीं, उसकी गल इसी बना नहीं तो करे पास देख के हाल होगा उनका। उन्हें कोनी रहने दे, बाबा में इतनी शक्ति है। अरे बिस्टी ठा के तो अरे ना ठा के फिर के बस देंगे मैं। उनका देड़ा गर्क कर देगा, कदे नहीं सोच रहे हो। हाँ। अरे इनका तो नू कोनी बाकी रह रही, आच्छे डांगर बंध्या कर दे, आच्छे उड़ म्हैस बैठ्या कर दी, आच्छे वो खा रहे किल्ले खुस गए, वा बाकी कोनी रह रही इनका वैसे ले। हाँ, अरे म्हारा छोटी कोथ नहीं, सारे चुच्ची बच्चा गेला है उसका। मैं कितने पैसे ले लियो, हम तो साथ देवांगे पूरा। हाँ, हम नहीं साथ छोड़ांगे बाबा का, चाहे कितना ही कर लियो। अरे बड़ी कोथ भी सारी कोनी, बड़ी कोथ में तो भी लेको पांच चार घर है नहीं, बड़ी कोथ भी सारी बाबा गेला है। इनका गेला ये कब का रह लेंगे, या बाबा आड़े रहेगा, ये अपने कर लेंगे और बाबा अपने दिखाओगा। हाँ। अच्छा भाई, आप कितनी उम्र होगी आपकी? 60 से ऊपर होगी? हाँ बेटा, 60 तो ऊपर हो रही है। अच्छा, और पीर में जाते हो? कोई कमी नहीं बेटा बाबा में, कोई कमी नहीं। कोई कमी नहीं? ना, कोई कमी नहीं बेटा, हमारी तो उम्र है और पूरी हो ली, नहीं कोई कमी नहीं बाबा में। कितने साल से गए हो पीर में? पीर पर तो भी देख ले बाबा, मैं तो 9 साल की थी, मैं तो जद धोक गई थी, ब्याली। हाँ, ब्याली आई थी बेटा, 9 साल की, जद धोक मारन आई जद। ये आपने पता है क्या करने लग रहे हैं, बाबा को उठाने लग रहे हैं वहां से। के करे बेटा, के बस की बात तो कोई नहीं भी, एक आधा निकम्मा भी हो जे। हैं? निकम्मा भी हो जे बेटा, सारे एक सार नहीं है। हैं? बाबा में तो कोई कमी नहीं बेटा।